नाज़रीन मेरा टीवी न्यूज़ में आवां सायरा सुमरो मां आहियां सैयद शमीला शिराजी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। DGSPR चयो आहे त फ़ौज सियासत में शामिल नथी थियण चाहे। अमुन फ़ौज खे ग़ज़ा मोकिलण जो फ़ैसिलो पार्लियामेंट कंदी। पाकिस्तान अमेरिका खे पंहिंजी सरज़मीन मां अफ़गानिस्तान ते हमलनि जी का बि इजाज़त नाहे ॾिनी। इहा अफ़गानिस्तान जी प्रोपोगंडा आहे। पेशावर में सहाफ़ियुनि सां गैर रस्मी ॻाल्हि ॿोल कंदे DGSPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ़ चौधरी चयो त लॻे थो त भारत हिन भेरे समुंड रस्ते का कार्रवाई कंदो। उन बाबति शाहिदियूं मौजूदु आहिनि ऐं असां मुकमल तौरु अलर्ट आहियूं। बहितर आहे त अफ़गान तालिबान ॻाल्हियुनि ज़रिए मसइलो हल कनि। जेकॾहिं ॻाल्हियुनि सां मसइलो हल न थियो त उन जो हल पाण कढंदासीं। इतलात वारे वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ चयो आहे त मारकाए हक़ खां पोइ भारत अञा ताईं पाकिस्तान ख़िलाफ़ साज़िशनि में मसरूफ़ आहे। असांजे कोस्ट गार्ड भारत लाइ जासूसी कंदड़ माहिगीर खे गिरफ़्तार कयो आहे। गिरफ़्तार माहिगीर भारतीय गुजनि इदारनि हथां इस्तेमालु थियण सबबि समूरी कहाणी दुनिया खे ॿुधाई। पंहिंजे बयान में वफ़ाक़ी वज़ीर अता तारड़ चयो त पाकिस्तान ते दहशतगर्दी खे हथी वठाइण जा कूड़ा इल्ज़ाम लॻाया विया। पहलगाम वाक़े जी फौरी बाद पाकिस्तान ते इल्ज़ाम लॻायो पियो। पाकिस्तान पाण दहशतगर्दी जो शिकार आहे। दोस्त मुल्कनि बि पाकिस्तान जे मौक़िफ़ जी तायद कई। सिफ़ारती कोशिशनि सबबि पूरी दुनिया में असांखे भरपूर हिमायत मिली। नवाज़ लीग 27वीं आईनी तरमीम लाइ पीपुल्स पार्टी खां मदद घुरी वरिती। PP चेयरमैन पारां तस्दीक। सलाह मशवरे लाइ पार्टी जी CEC जो इजलास 6 नवंबर ते तलब। बिलाल भुट्टो ज़रदारी चयो आहे त नवाज़ लीग 27वीं आईनी तरमीम लाइ मदद घुरी आहे। वज़ीर आज़म जी क़यादत में लीगी वफ़द सदर आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ात कई। PP चेयरमैन सोशल मीडिया ते जारी कयल पंहिंजे बयान में चयो आहे त 27वीं आईनी तरमीम में आईनी अदालतनि जो क़याम, एग्ज़ीक्यूटिव मैजिस्ट्रेशन जी बहाली, जजनि जी मुक़ररिन बदिलनि जा इख़्तियार ऐं NFC में सूबाई हिसे जे तहफ़ुज़ जो ख़ात्मो शामिल आहिनि। 6 नवंबर ते पार्टी जे सेंट्रल एग्ज़ीक्यूटिव कमेटी जे इजलास में इन हवाले सां गौर वीचार कयो वेंदो। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त पायदार मुआशी तरक़ी लाइ बुनियादी सुधारा ज़रूरी आहिनि। मुल्क में मुआशी इस्तेहकाम अची चुको आहे। मईशियत दुरुस्त रुख में आहे। IMF सां स्टाफ लेवल मुआहिदो मुआशी बहितरी जी तौसीक़ आहे। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे नाणे वारे वज़ीर वधीक चयो आहे त असां मैक्रो इकोनॉमिक इस्तेहकाम जे हवाले सां अहम कमु कयो आहे। टैक्स निज़ाम ऐं तवानाई समेत ॿियनि शोबनि में सुधारा आणे रहिया आहियूं। आलमी रेटिंग एजेंसियुनि पाकिस्तान में मुआशी इस्तेहकाम जो एतिराफ़ कयो आहे। वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल चयो आहे त पाकिस्तान दुनिया लाइ सामूंडी ट्रेड रूट साबित थींदो। पाकिस्तान विच ॾखण ऐं विच ओभर जे विच में वापारी मर्कज़ बणिजी सघे थो। कराची पोर्ट, पोर्ट कासिम ऐं ॿियनि बंदरगाहनि खे जदीद बणाए रहिया आहियूं। कराची में मैरीटाइम एक्सपो खे ख़िताब कंदे एहसन इक़बाल वधीक चयो आहे त पाकिस्तान मुख़्तलिफ़ शोबनि में सीड़पकारी लाइ पुरकशिश हंधि आहे। तवानाई, IT ऐं मादनियात में सीड़पकारी जा मौक़ा आहिनि। सिंध में कमंद जो अघु तय करण लाइ शुगर कैन बोर्ड जो इजलास सुभाणे तलब। शुगर मिल मालिक ऐं आबादगार अॻवान इजलास में शिरकत कंदा। अघु बाबति तजवीज़ूं वरितियूं वेंदियूं। आबादगारनि कमंद जो फ़ी मण अघु 600 रुपया करण जो मुतालबो करे छॾियो। सूबे जे 37 मां 3 शुगर मिलूं हिन साल बि न हलंदियूं। 34 फाल शुगर मिलनि मां रुगो 7 शुगर मिलनि चिमनी ॿारी आहे। हैदराबाद में औरत मुबैना तौर तशद्दुद करे क़तल। वारसनि पारां मुड़ुस मथां इल्ज़ाम। कासमाबाद जे लंडन टाउन वारे इलाइक़े में घर मां 30 वरनि जी औरत सुंबुल जो लाश मिलियो। औरत जी वालदा नूरुल निसा डिशक चयो आहे त संदसि धीअ जे 8 साल अॻु दीदार जतोई सां शादी थी हुई। संदन नाठी दीदार जतोई 4 ॾींहं अॻु ॿी शादी कई आहे, जंहिं ते एतिराज़ करण तां हुन असांजी न्याणी खे तशद्दुद करे क़तल कयो आहे। जवाबदार ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। कानपुर मार वेझो ॻोठ ते हथियारबंदनि जो हमिलो, नौजवान क़तल, औरत ज़ख़्मी। पीर बरी वारे इलाइक़े में ॻोठ केयर बोज़दार ते हथियारबंदनि हमिलो करे हथियारनि जा मुंहं खोले छॾिया। फायरिंग में 35 वरनि जो मीर मोहम्मद बोज़दार थॾे ते मारिजी वियो। औरत सुगरा बोज़दार ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जो कारण मालूम नाहे थियो। जांच कई पई वञे। सिंध यूनिवर्सिटी जामशोर में सिंध यूनाइटेड स्टूडेंट्स फेडरेशन जे सर ते पैगाम अमन रैली। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणनि आर्ट्स फैकल्टी खां सेंट्रल लाइब्रेरी ताईं रैली कढी। शागिर्दनि जो चवणु आहे त यूनिवर्सिटी जे हॉस्टलनि मां फोर्सिस खे हटाए तालीमी इदारनि में शागिर्दियाणनि खे हिरासा करणु बंदि कयो वञे। बोज़दार वॾा वेझो घर अंदर मासूम निंगरी। सूज़गी जो झंगलो मथां किरण सबबि फौत। ॻोठ कादिर बख़्श सियाल में रांदि कंदे 6 वरनि जी गुडी सियाल मथां झंगलो किरी पियो। ज़ख़्मी थियल निंगरी गंबड़ जी गिम्स अस्पताल में ज़ख़्मनि जा सूर न सहंदे दम ॾिनो।